बेटो करता एरोन का इन्ना धर्म आयो पुष्पा और धर्म बबस मंगरा उराँव और जितना हूँ मंच नू उक्का बाबा गारी नू ओरवे रई, तो सीजी अन्ती जय धर्मे, और नामे हूँ बल्ले। और इन्ना कुँड़ुख़ धर्म कुड़िया तरती बरचका एंग्है दुखराम ददस, आसिन हूँ एंग्है तरती जय धर्मेस ननेन। और नम्है ई मलंगो धरती नू सरना झंडा, सरना धर्म झंडा आयो एकासे बरअर की ना एक नना लगी। और एक नंजका की ख़ोख़ा नू ई प्रोग्राम नू इन्ना एंग्है साथ चिचका मलंगो धरती ता धर्म बहिन गर और धर्म भाई गर इन्ना सहयोग नंजय। ई रियान उर्मी व्यवस्था रई और ई बुधनी दाई और मंगरी आयोन और कलसवर और बसुआ दादासिन बहुत अच्छा तरीका से सहयोग नंजय। तो एन्ने उर्मी पद्दा नू सहयोग नन्ना चाहिए, ताकि नम्है हिम्मत और बढ़ो। और आर के लिए भी बहुत बहुत एंग्है तरती धर्मेस ती जय धर्मेस ननेन और आर गे पूरा ई मलंगो धरती नू एन्नेम खोजा गे हिम्मत चिओ, चिओ धर्मेस। और हाँ तो और इसन नम्है इन्ना मुख्य अतिथि, मेन पाही के रूप नू इन्ना मिलकर आदम ई मलंगो धरती नू राष्ट्रीय धर्म सरना प्रार्थना सभा गही धर्म अगुवाई नम्है पूरा राज्य, प्रदेश, पूरा विदेश, पूरा विश्व के लेवल ती इन्ना नम्है राष्ट्रीय धर्म गुरु जयपाल उराँव बहुत अच्छा तरीका से अगुवाई नना लगदस और धर्म गही डहरे नू एदा लगदस। ईस गही नामे तुरु जोर से तालियां मार दीजिए। और इन्ना देवकी पद्दा के तो बढ़िया से चिन्हके इन्नन ती बाबा के, धर्म बाबा के, धर्म अगुवा बाबा के, और ई बाबा के धर्म के डहरे नू एका के नाम हूँ इन्ना संगे चिओ, तो नमन हूँ धर्म अगुवा बाबा संगे चिओ। और ई मझी नू नम्है इन्ना चितरंजन दादा, ई गुमला क्षेत्र नू बहुत अच्छा से काम नना लगकर रअदस, तो आस गे हूँ नाम इन्ना साथ चिओ। और नम्है इन्ना धर्म कुड़िया सुखराम ददस, जे देश सेवा ननर की बरचस और तंग्है जे बछरका समय नू इन्ना समाज नू इन्ना तंग्है समय नू इन्ना चिआ लगदस और दव कत्था, दव विचार, दव डहरे नू एदा गे यूट्यूब के माध्यम थ्रू इन्ना पूरा एदा लगदस और ई यूट्यूब चैनल के माध्यम थ्रू इन्ना पूरा जे इन्ना एड़पा ती उरखा खोलने आर हूँ इन्ना ई यूट्यूब गुट्ठी एरर की इन्ना धर्म की तरह काना की विचार नना लगनय। और तंग्है समय, तंग्है एड़पा पल्ली आयो बाबर की, बाबारिन अम्बा अम्बा की इन्ना पद्दा पद्दा कालर की इन्ना नम्है एदे दव लेखा जा संदेश और हिम्मत और ताकत एन्ने लेखा चिआ गे इन्ना बरआ लगदस और ई ददस गही इज्जका ख़ोख़ा नमन हूँ इन्ना एड़पा मा टुक्की। इन्ना हुरमी पद्दा नू सरना सेवा नना गे, पूजा नना गे नाम एल्चा लगदस। एल्चा लगदस, लेकिन जब से इन्ना चितरंजन ददस बरचस, तब से पूरा डहर बहर भोंगा केरा और एका बारी तकलीफ मनी, आ बारी इन्ना ददस कत्था मेना गे इन्ना खड़ा मंदस कादस। और इन्ना नम्है धर्म अगुवा चितरंजन उराँव जी इन्ना एड़पा नू इन्ना बहुत कोहा संदेश के होरमा इन्ना बढ़िया से मिलके ई कत्था और इन्ना जितना हूँ आयो बाबा बरचका रअदय आर हूँ मिलके एंग्है आवाजन इन्ना दय गे इन्ना तंग्है धर्म पत्नी गे इन्ना तबियत खराब रई, अन्नु हूँ इन्ना समाजन एरर की इन्ना एड़पा पल्ली नंबर के इन्सान समाज की कत्था तेंगा गे और धर्म डहरे सुझा गे ई मलंगो धरती नू बरचका रअदस। तो इन्ना नमन सोचना रई। की इन्ना बहुत बढ़िया कत्थन इन्ना तेंगा लगदस और नम्है जे इन्ना एक दो बात उइयोर तेंगोर धर्म कत्थन अदिन बढ़िया से मेनर की अन्नी ननोर स्वीकार ननोर और दिमाग नू सजवार उइयोर। और इन्ना ई आदिवासी सत्य प्रकृति सरना प्रार्थना सभा, ई आदिवासी सत्य प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा, इसलिए ई आदिवासी सत्य प्रकृति सरना सभा बैनर बंदकी रई, ई आयो इन्ना ई बैनर ने एदकी रई। ई बैनर नू इन्ना खराब मल्ला समझाना कि सत्य गही डहरे नू जब तक मल बरओ, तब तक नाम इन्ना बिगाड़ते रहो। आ सत्य गही डहरे नू इन्ना काम लगता रअदत, से इन्ना नाम इन्ना झूठ मल मना लगता। इन्ना बहुत ही नम्है समाज आलर इन्ना समाज की नरक नना लगनर, अन्नु झूठ मल मना लगता। लेकिन इन्ना आयो तो इन्ना चाला आयो धर्मेस इन्ना बरअर बरअर एड़पा एड़पा बरअर की इन्ना तंग्है संदेश तेंगा लगी कि एन बरआ लगेन बिल्ली इन्ना समटा गे। इन्ना दव लेखा इन्ना इजे काले, उर्मी बारी साथ साथ सारा चिआ गे। और इन्ना साथ चिआ गे, एड़पा पल्ली इन्ना नाक मुदी मुदई ती तरकुटी नना गे। इन्ना एन आयो और धर्मेस खड़ा मना लगे। और निमन साथ चिआ गे धर्मे बाबस, इन्ना चितरंजन उराँव, धर्म अगुवा, और नम्है राष्ट्रीय धर्म गुरु जयपाल उराँव। नम्है मझी नू दव लेखा इन्ना साथ चिआ गे बरआ लगने और नम्है कुँड़ुख़ धर्म कुड़िया चितरंजन, नम्है कुँड़ुख़ धर्म कुड़िया सुखराम दादा हूँ इन्ना ईर गे ई दुयो दादा गे इन्ना संगे चिआ गे इन्ना बढ़िया से इन्ना ओन झूठ रओत और बढ़िया से मजबूत से काम ननोत और इन्ना एन्ने संगे संगे इन्ना समाजन इन्ना ऊँचा परदोत वार इन्ना सोचा लगने तो ईर के लिए इन्ना नमन इन्ना साथ चिअना रओ कि इन्ना एकअम काम रओ अन्नु इन्ना बरना रई समाज नू, जब तक ई सरना प्रार्थना सभा नू मल ओक्कोर, मल आयो इन्ना याद ननोर, एकअम इन्ना काम रओ, आ पैसा और आ धन दौलत कभी मल रओ। काहे कि आयो भी इन्ना चिआ लगी, अगर चेंप मल बरओ, धर्मेस इन्ना चेंप मल चिओ, तो नाम इन्ना एकअम खेती ननोत, आ खेती मल मनो। जब तक सेवा पूजा मल ननोर, तो इन्ना नम्है एड़पा पल्ली नू कोई हानि मल मनो। से ले एन इन्ना बअर की होरमारिन एंग्है सौंसे जिया तरती जय धर्मे।